जय जोहार संगवारी हो, अब मैं पहुंच गया हूँ काम में, झरोखा the wedding palace में। और आज सीएम आथे, ओकरे कारण क्लीन शेविंग करे ल पड़ गए। काहे सीएम आथे, मुख्यमंत्री हमर छत्तीसगढ़ के, तो क्लीन शेविंग करे ल पड़ गए। और देखो यहाँ के नज़ारा, फिर आगे थोड़ा धीरे धीरे बताहूँ कि, और ये दे मोर साथ आहे मनस्वी और विकास और योगराज मन अभी लेट पहुँचत हे, अभी पहुँचे नहीं है, अभी आओ वही चार झन, तो आगे ब्लॉग में बने रहो। जतिन, हो गया सीएम के आए के तैयारी? हो गया, हो गया। कैसे का किशोर? बिल्कुल पहुंचने वाला है। ब्लॉग बनात ना का? आहू तुमन काली। ये दे यहाँ ही सीएम, यहाँ वो बैठी और उकर परिवार वाला मन। बस इतना ही है, लेकिन तामझाम ज़्यादा रहते। बस आथे ना सीएम के। ये देख एक झन लइका शेविंग में कैसे दिखा। आज मेरा पहला दिन है, मैं 12वीं से पास आया हूँ। देखा आपने लापरवाही का नतीजा है। पहले दिन मुझे बघेल जी का काम मिल गया है। मैं आशा करता हूँ कि आज का दिन सफल रहे मेरे लिए। हमारे एक चीज से चार ठन बस लेगो हो जइतहन आराम से। और कुछ बोलना चाहोगे छोटे बच्चे? मैं आशा करता हूँ कि सब मेरा सहयोग करें इस कार्य में, मुझे नहीं आते हैं। You serious? सारी चीज़ें तो मुझे सिखाया जाए। पहले दिन सीनियर कैप्टन बना, पैसा खिला के हमने ये पोस्ट प्राप्त किया। आज सीएम आए के चक्कर में सब कोई शेविंग करे ल पड़ गए। ये देखो, ए बेचारा बने दाढ़ी रखा थी, अभी अभी उगत रहिस हे, वहू में आगे। अब कैसा दिख रहा? हाँ बेटा, मौज कर दी। हाँ, मौज कर दी, वाह बेटे, वाह। कैसे किशोर? तो स्मार्ट है हाँ, वो तो पहले भी किशोर जी के साथ एक फोटो ले लेते, वरना फिर बाद में क्या काम आएगा ना। ले। इसका स्क्रीनशॉट। हो गया, फोटो भी क्लिक हो गया। प्रिया मोर चैनल ला ये नहीं करते हैं, सब्सक्राइब नहीं करे। सब्सक्राइब कर डाले। पार्टी। देखा था भैया, पार्टी देथे नहीं देवे तेला। कहाँ से तो? देख ले बे, पहला पेमेंट में पार्टी। ये दे बस यहाँ बैठी सीएम, हाँ। ये दे व्यवस्था कर डरे हे झरोखा वाला मन हा, अउ हमू मन हा। और यहाँ ओकर फैमिली मन बैठी हे, यहाँ फुल व्यवस्था। बोल, सीएम आए के तैयारी कर डरे हो? हैं? हाँ, तैयारी चलत हे, साथ साथ में करत हन। हाँ, बने करो। करो, करो। आहा दे, वाह, दीदी तल कहाँ पोछत हे? अरे, ओला नहीं देखे वो अतिक ला। एती नहीं देखे सीएम, हाँ। हाँ। के ठन बजे? विकास ह खुश हे। सीएम आए खुशी में कि दाढ़ी शेविंग करे के खुशी में? ऐसे का? ये दे अपन सीएम ए डहन ले आही। ये हरे मेन दरवाजा। आज मैं बता देत हूँ कि आज मैं कहाँ काम करता हूँ। मैं यहाँ काम करता हूँ होटल में, होटल झरोखा the wedding palace में। आज सीएम के फैमिली मीटिंग पार्टी है, तो आज ऊपर में दिखाया हूँ, वहाँ ओकर फैमिली मन रही। और यहाँ पे ओकर जैसे कि गार्ड हो गए, पुलिस वाला हो गए, वो मन ह यहाँ खाए खाना, यहाँ पे। ये दे, अच्छा व्यू है यहाँ में, मस्त। तो यहाँ अलग है, काहे वहाँ फैमिली वाला मन रही और यहाँ सिर्फ का कथे ओकर गार्ड, पुलिस वाला ओमन खाही। तो हमन वही चीज़ के तैयारी करत हन। वहाँ ऊपर के हो गए तैयारी, हमन ये साइड के तैयारी करत हन। बाकी देखो आज कैसे निपटथे पार्टी ह, बस मोर संग बने रहो वैसे। ठीक लगत हे? नहीं? पार्टी के पूरा तैयारी हो गए हे, बस अब टी ब्रेक लेते हैं। कुछ टाइम में सीएम भूपेश बघेल कका पहुंचने वाला है, त बहुत सारा पुलिस तैनात हो गए हे। सब ये एक ऐसा सशस्त्र बल वाला बना रहे, बहुत भीड़ है इसमें। करीबन पुलिस मन खुद 150 से 200 रहिस हे। देखो कितना पुलिस तैनात है। फाइनल पूरा तैयारी हो गए हे, अब देखते हैं। हो गए का तैयारी? प्रिया, हो गए पूरा तैयारी? ऐसा माथे हमर चैनल ला ते नहीं करे हस, सब्सक्राइब नहीं करे हस। हो गए राकेश तैयारी? ये देखो, यहाँ बैठी ओकर फैमिली, पूरा तैयारी हो गए हे। और यहाँ बैठी भूपेश बघेल कका, ये दे, वहाँ जब फंक्शन होही, यहाँ केक कटही ओकर। आज का है, ओकर भतीजी, मतलब ओकर बेटी के बेटी, नतनीन के है बर्थडे। अरे, कहना क्या चाहते हो? है, तो यहाँ बैठी वो खाही, ठीक है। काम खत्म हो गया, अब मैं जाता हूँ घर संगवारी हो। रात के 12 बजे है, खा पी डरे हूँ मैं। अब मैं जाता हूँ अपन घर, अपन गाड़ी में, ठीक है। गुड नाइट, शुभ रात्रि, जय जोहार, जय जोहार।